मारे ला बेना गिरे ला गजवेल, घुंघरालू तोला चुंदी में बइहा रे लेना, नाही तेल हो ले जाना केसुआ। घुंघरालू तोला चुंदी में बइहा रे कोना, नाही तेल हो मोरे अमा केसुआ। अरे गाय केहे धौरी, अउ खाए दही के बोरा, आगे तोर दिन देवारी, छूटे तोर निहोरा। अउ छूटे तोर निहोरा। काका रखड़ा मोरा हरियर हरियर, ओ हरियर हरियर हो। काका रखड़ा रे सुपे, काका रखड़ा में मेघना उड़त हे, कोना रचे हे खुरा खेत। गोठ बात करबो दाई मन के संग में और गाना सुनबो, किस्सा कहानी सुनबो, पुराना जमाना के दोहा सुनबो, जनौला सुनबो। तो बने रहू आप मन हा हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। दाई, दुनों झन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार है वो। जय जोहार, छत्तीसगढ़ में जय जोहार, भारत माता जय जोहार। जय जोहार। हाँ। बने बने हो दाई दुनों झन वो? हाँ, बने बने हन दादा। हाँ। हाँ। दुनों संगवारी हरो? नहीं, बहू सास हन। हाँ। दुनों झन, मोर बहू हे, मैं ओकर सास हन। अच्छा। हाँ। तोला के साल चलत हे? मोला का कहे, 90 साल चलत होही बेटा। मोला 80। 80? हाँ। अच्छा, 10 साल के छोटे बड़े हे। हाँ, 10 साल के छोटे बड़े हन। अच्छा। दुनों झन के हाथ में गोदना है दाई? हाँ, त गोदना एल पुराना अवन है ना, लोग लइका ल नहीं देखाय। अब नहीं गोदवावन दादा, लइका ल दुख नहीं देवन कथे। अउ आगू पोटार लेतिन अउ चपक के धर लेतिन, ओती मशीन चलत रहतिस छब्बा खब्बा। तोर हाथे बस में है कि सब वो माथा गोड़ में है? हाँ, सब में है दादा। सबोच में। हाँ, अब पीठ पेट में नहीं रहा, दुनों ठन हाथे में रहथे। मुड़ी में नहीं है का तोर मुंह में? नहीं है। है? तोरो में है? हाँ, मोरो में है। हाँ। ये मैं गोदावत हूँ ना। हाँ, त वो का करे, का आदत ही ना। ले वो, ये ले पुरौनी ल गोद दे कथी, तहन वो पुरौनी मांगा है। अच्छा, पुरौनी मांगे। गोदना पुरौनी, ता ये दे पुरौनी मोलहा कथे ला। हाँ। अउ देला ये गाहे करे हे। अउ जादा दुख ये दे मन देवा ये दे। हाड़ा। पिराए। हाँ, हाड़ा नोहे दादा, हवा हवा सूजी, सूजी ल बेधे ता। व्याकुल हो जात रहू दाई, गोदना। मुनगा रुख में चघे। अच्छा। गिर के मर जाहूँ कहिके, त हमर दादा, "आव, आव बेटी, अब नहीं गोदवावंव, आव, आव, आव," कहिके उतारी, मुनगा के रुख में चघे रहूँ। अच्छा। इहाँ ल गिर हूँ। गुलवार के बुला लिस। हाँ। हाँ। कतना बड़े त गोदना गोदवाइस तोर? बर बिहाव हो गे रहिस बेटा। बर बिहाव हो गे रहिस दाई। हाँ, तोर दाई? हाँ, बर बिहाव हो जाथे तब गोदवाथे, ससुरार जाबे तब। अच्छा। हाँ। त तुंहर मन के शादी हे ते कतना बड़े त होइस हे? हमर मन के शादी ह, मान ले जाए, बने छोगरे होबो। 15-20 साल? हाँ, नहीं दादा, नान नान में बिहाव हो आगू। 5 साल? 5 साल, 6 साल में हो जाए बिहाव ह। हाँ, तो तोर ह? ताने ती बाढ़त रहते। 12 साल में तो घर चलाव दे देवे। हाँ, अच्छा। अउ आगू। दू बेर, एक बेर लेवाए लातिन, अउ साल भर राखतिन, तेकर बाद फेर ले लातिस। तीन घाव। हाँ, तब वो भेजाए। अच्छा। तब ओती जीतेन खातेन। तीन घाव लेवा के आने, तेकर बाद में ना जियन खान। त तोर पहली लइका कतना साल के रहता आइस हे? मोर लइका ह, मैं ह। पहली? मैं बतावा। बता, बता। मोर बटखी बंधवाए कहिके बोहार होंगवा, बटखी बंधवा करुआ के निसैनी डंग चघिन। अतका मोर नाव हे। मोर सास ह, लइका नहीं होवत हस कहिके। हाँ? अच्छा। अउ पूछ ले दे, अतकी कन तेल ल देतिस, हाथ गोड़ में नहीं होय। अउ हड़िया मइरका नहीं छेन देवे, रांधन कुटन नहीं देवे। अच्छा। पानी नानन नहीं देवे, एहा डउका बानी ए कहिके। अच्छा। अब मोर बेटा हर होइस ना बड़े हा, त बेसोंधा म होय हा। अउ बेसोंधा म होय हा, त वो सड़क करा ला अतना खुशी होइन, ओकर घर लइका नहीं रही। त वो सड़क करा ला बाजार ओनी में पैरघा के नानिस। अउ मस्त खीर तसमई बना के हमर संत ला पसिया दीस। अतका खुशी होई। तब कतना साल के रहे होबे? तो 15 कि 20 साल? मैं ह ना 15-20 साल में होय हूँ लोग लइका। हाँ। अभी नहीं चे रहे हूँ बेटा, वहाँ 4-5 साल ला रहे हूँ, नहीं भगवान दीस। ते कतना साल में होवत हे पहली? मैं, हाँ, मोला तो नहीं होवत रहिसे। 20 साल असन हो गे मोला, इहाँ आए 10 साल हो गे। हाँ। ओकर बाद में ना बइगा गुनिया दुनियादारी सूजी पानी देवाए, तय दे बावन के रखे, एहे पठान। पठान डॉक्टर हे ते ह, उही सूजी दिस नहीं। अब ओकर करा गे ल तो वो मेहा घर समावत नहीं बनत रहिस। तब वो हा, उही ओकरे नाव होइस। एक झन हे। एक झन बेटा। एक झन बेटा हे। अच्छा, चलो ठीक हे दाई। काकर खंड़ मोरा हरियर हरियर ओ, हरियर हरियर हो। काकर खंड़ रे सुपेत, काकर खंड़ में अगना उड़त हे, कोन रचे हे खुरा खेत। काकर खंड़ मोरा अगनी उड़त हे, कौने रचे हे खुरा खेत। ले। आल्हा के खंड़ मोरा हरियर हरियर हो, हरियर हरियर हो। उदला के खंड़ रे सुपेत, डेरहा के खंड़ मोरा अगना उड़त हे, ओही रचे हे खुरा खेत। डेरहा के खंड़ मोरा अगना उड़त हे, ओही रचे हे खुरा खेत। हाय रे ललन मोरे, अइसे बलम मोरे, हरियर आमा झन घउदे। बहुत बढ़िया दाई, बिहाव गाना हरे हा। हाँ, पर के धन ह, पर के धन, पर धन पत्थर जाने, अउ पर तिरिया माता समान। पराये जीव पर दया करो, समझो आप समान। पर के चीज में चोरी मत करो। अउ फेर कहाथे, पर के नारी अति सुंदरी, अउ मति लगावो अंग। अउ रावण के 10 शीश कटे हे, वही नारी के संग, अउ वही नारी के संग। देखो बेटा हो, अपने इज्जत के साथ जो महिला मिल गे, माते के समान हे, अउ उसका वचन पालन करे अउ आशीर्वाद से चले। पर के नारी हे ना, वो काम नहीं आवे बेटा। ओम जान के हान हे। जान के हान हे। हान हे। हाँ। दुनों झने बढ़िया दोहा पारत रहो, एक ठन वीडियो में देखे रहे हूँ। हाँ। त एकाध ठन दोहा दुनों झन एक साथ पारो तो। ले तो, ये जानत हो, हाँ, हाँ। ये तो नहीं जाना। का ले जान दे। चलो। मैं चटरही हूँ। मोर करा सुरता आथे। अच्छा। एकर हा वही बिहाव चलही। दोहा, दोहा, एक ठन दोहा। ले, ले पार दे। अरे गाय के हे धौरी, अउ खाए दही के बोरा। आगे तोर दिन देवारी, छूटे तोर निहोरा। अउ छूटे तोर निहोरा। क्या बात है, बहुत बढ़िया दाई, बहुत बढ़िया। दाई, ते एको कक्षा में पढ़े हस कि नहीं पढ़े हस? नहीं पढ़े हम बेटा, महू नहीं, काहीच नहीं जाना, भई गे अंगठा छापन हमन। हाँ, अंगठा छापन। अच्छा, अउ तोर मइके कौन गाँव हरे? डूमरपाली। महासमुंद जिला में ही है? हाँ, महासमुंद जिला, वह डूमरपाली। अच्छा, ससुराल है बमूरडीह? हाँ, ससुराल बमूरडीह। तोर मइके दाई? यही है, बमूरडीह है। अउ ससुराल? छिंदौली। अच्छा, वो महासमुंद जिला में ही है? हाँ, वो महासमुंद जिला में है। तो पहली के समय के जैसे हमन बात करबो दाई, तो जब घर में लाइट नहीं रहिसे, बिजली नहीं रहिसे, तो कैसे तुमन हा जीवन यापन करत रहे हो, वो समय के थोड़ा बताहू। हाँ। काबर कि गर्मी लगे तो पंखा घलोक नहीं रहिस, कूलर नहीं रहिस, अब तो एसी भी आ गए हे। कैसे चलत रहिसे गर्मी के समय, जीवन यापन होत रहिसे अउ बरसात में, वो बचन, वो बचन है ना, अभी एक कनी भुता जाथे ना, बार बार आही तभे खाबो, ऐसे कहत हन। नहीं, अउ तइहा के बात ला बइहा ले गे, अउ अब के बात पतेरा जैसे हवा म उड़ा गे। हमन हा रांधतेन कुरतेन लकड़ी छेना में, कहाँ के मशीन, अब तो मशीन में सब फसीन हे। तब रांधतेन कुरतेन, पटवा बोवन पटवा, भाजी ल खान, अउ लकड़ी ल सरोवन पानी में। त लकड़ी ल सरोतेन, तेकर फोकला ल नीचतेन, त नीचतेन, तेकर खटिया गाँथतेन, अउ जोता बनातेन। अउ संडई रतिस नहीं, तेला दिया ल बार लेतेन, अउ ओकरे संगे संग रेंगतेन। संडई के संगे संग रेंगतेन, उही का जादा साग ह, का कमती हे, का भात ह बने हे, का नहीं बने। उहीच में लेग लेग के संडई काड़ी में पोरसतेन बेटा। अच्छा, संडई काड़ी धरे रहा। धरे रहा। हाँ। अउ पटवा बोरे तेन से बारी बखरी में, अब तो नहीं बोवत हे। कंडील रहा है। अउ कंडील। अतकी बड़ माटी के ये रहा है, माटी तेल धरे के। ढुढ़ुआ, ढुढ़ुआ माटी के। हाँ, तेम बाती ल बर लेतेन, अउ माटी तेल उहाँ भर देतेन। तब माटी तेल में धरे धरे रेंगन। बाहिर बट्टा जाते हो त? माहिर बटा जातेन ता, अउ भात साग हेरतेन ता। अच्छा। खटिया डसातेन ता। हाँ। डउका लोग हा अइसे संडइल धर रहितिस, हाँ। अउ हमन खटिया ल डसातेन। तब लइका लोग हा नान के सुतातेन, त दिया ल भुतातेन, ओ लकड़ी, ओ खप के भुता जाय बेटा, अबगा संडई अबगा। अब गर्मी लगे त कइसे हवा, कइसे पावो? हाँ। कहाँ खावा? काला धुकना बनाओ। भइगे, काहीच नइ हे। ओ बिहाव के बिजना, हाँ, अइसे धुके। बिजना नइ रहय बिहाव के, ओही बिजना ल धुकन, पा जातेन त, अउ नहीं तो वो खाए पिए बर मरत रहन। खटिया म सुते सुरता भुला गे रथिया, काकर बर भेजंव पसिया। पट ल नींद पर जाय, काबर कमाए रहन, कहाँ खावा? सुतन ददा, चेत नइ पावन। हाँ। अउ आन गाँव कमाए जातेन ना, त हमर लइका मन के दई ददा कहाँ गे, गाँव गे हे कतिच। अच्छा। 8 बजे, 9 बजे आतेन, ओतके बेर आतेन त ढुकरू ढैया ढेकी बजातेन। तब वो लइका मन हा हमर आवत ला सुत गे, 8 बजे दिन रात के आए हन, खवा पिया के सुता देतेन। एक दू झन लइका ह मोर एके बरोबर रहय। अच्छा। हैं, चोवा ओ बरहवा। त जिही ल खवाए रहंव, तिही ल उठा डरेंव। अच्छा। खवाए बर। हाँ। तब मुँह ले निकल, अइसे करे ओ हा, त डोकरा गारी दे, तिही टूरा ल खवाए हस, तिही टूरा ल अउ नाने उठा के। हाँ। वो ले घर में, अउ ओला नान, हाँ। तब ओकर चिन्हऊ बना कथे। अच्छा। का चिन्हऊ बनाए? हाँ। चांदी के नान नान अतकी बड़ बड़ खूंटी, आगू सस्ता में एला 2 आना 4 आना। तेला कान में पहिराएन, अइसे टमड़तेन त खा डरे हे, अउ नइ टमड़न त वो नइ खाए। नइ खाए। हाँ, ओकर चिन्हा पहिराए रहन। अभी जइसे गर्मी लगथे, वइसने गर्मी पहिली लगत रहिस कि नइ लगत रहिस दाई? हाँ, सब दिन हे। सब दिन हे। वही चंदा, वही सूरज, अउ वही धरती, वही अउ जाड़ हा, जाड़? जाड़ घलो कइसे करो? जाड़ का करबे? स्वेटर जैकेट तो रिहिस नइ होही ओ समय। गोरसी भरन गोरसी, हाँ। अतेक बड़ बड़। हाँ। वो गोरसी में कोड़हा भूसा ल भरतेन, आगी डारतेन। अब कहाँ के डसना? अब कहाथंव एक ठन ल आधा ल पहिरान, आधा ल डसावन कहिके। त गोरसी ल खटिया तरी नावन, तब कुन कुन, कुन कुन लइका सुते, हमू सुतन। अच्छा। हाँ। त अउ भुतायस करते त फेर खोदेन ओला। हाँ। अउ फेर खोदेन, अउ फेर आगी आ जाते, फेर सुततेन। चद्दर नइ ओढ़त रहेव ना दाई? कहाँ के चद्दर ददा? बने जात के लुगरा नइ, खादी, सूती के नहीं, खादी के लुगा पहिरत रहेन। जी, तो सुनत हव संगवारी हो, दाई मन बतात हे पुराना जमाना के पूरा बात ला, और आप मन ला कइसे लगत हे जरूर कमेंट करके बताहू दाई मन के ये गोठ बात ह। दाई गोठ बात तो करते रहिबो, एक आध ठन अउ गाना सुनातेव कहत हव, ददरिया गाना कुछु। एक ठन ददरिया गा दे। ददरिया दोनों झन मिलके गाओ। पातर तबला चिकर के धरी डरे सुर, तबला चिकारा के धारी डरे सुर, माई के रात के होबे जोड़ी मोर कमला कस फूल हो, ले जा नान देबे, ले जा नान देबे संगवारी, कोदो के मिरचा हो, ले जा नान देबे। घाला निकल गे रे कुरिया के खोप, गोठियावत नहीं तो बने जांवरिया रे मानी से के झोंप हो, ले जा नान देबे, ले जा नान देबे संगवारी, कोदो के मिरचा हो, ले जा नान देबे। कोदो के मिर्चा कहात हव दाई? हाँ, कोदो के मिर्चा ले आनबे, हाँ। कोदो ल दे देबे अउ मिर्चा लेके नानबे, तब भात में खाबो। अच्छा, हाँ। ऐसे, हाँ, अरे। तब कैसे? हाँ। त साग भाजी त नहीं है। कोदो उपजारन। हाँ। अउ का कथे धान। भर्री है। त धान, भर्री धान, भर्री कोदो, खेड़ही। हाँ। तब अब जिही रहय तेकरे लेवन आवे थे, अउ देवे ओसने। तो पहली पैसा भी नहीं देत रहो, तो जेखर मतलब अदला बदली में घलोक मिल जात रहिस, है नहीं, कुछ सामान हाँ, बाजार हाट में? तोर घर चउर नहीं त मोला देते, मोर घर नहीं त ते देते, अलदक बोलदा। हाँ। अउ देतेन, अउ सुलिन लगा के पसिया ल पीतेन। हाँ। अउ चाहे जान जाए, चाहे ये घोंघा फूटाए। अउ कमाए मिहनत खाए ल नहीं मिले। नहीं मिले। जान कमाए ला तब खान। अब ये दे, अब जांगर ह नहीं चले बेटा, तब दू ठन सुनबो त खाबो। हैं? अउ नहीं सुनबो, नहीं खान कहिबो त गलत हे। तोर बर करू बचन देबे, तभो ले हमर बर अमृत हे। काबर? हमर जांगर नहीं चले तेकर सेती, भात के नाम से। अउ भात ला खाथन ते इहाँ एक दुई दिन रहितिस तब तो, ये कहाँ जात रहिथे तेकर सेती सुनथन। अउ दू दिन चार दिन रहितिस, आज खाए हन ते ह, त दू दिन तीन दिन नहीं खातेन त काहीं नहीं कहिथे। अब रोज खात हस, त तो कमाबे नहीं, तब वो 10 ठक सुनाबे करे। हैं? रायपुर गे हो कि नहीं दाई तुमन एको घाव? गे हंव। गे हो दाई? हाँ। हाँ, अउ पिक्चर देखे ल गे हो टाकीज एको घाव? हाँ, पिक्चर देखे ल गे हन। का पिक्चर देखे रहे हो? हम पिक्चर देखेन ना, त आल्हा उद्दल के पिक्चर देखेन। अच्छा। आल्हा उद्दल के पिक्चर देखइस ना, हाँ। त का पूछत हस, जब ओकर लड़ाई उठिस ना बेटा, तो जलकी हा ऊपर में पानी छाए रहिस अउ तरी दलदल। अउ उहाँ जब झगरा मातिस ना, सबके भाई भाई के, अउ आगू ना परवार ल परवार नहीं जाने, भले एक झन अपन माता के कोख से जनम धरे हे, लेकिन सुरता भुला गे रथिया, काकर बर भेजंव पसिया। पसिया। हाँ, तो वो सुरता भुला गे ओकर, ओमन मार धार करके अउ जलकी म जाके सबे झन जुट गे। ओही करा घोड़ा ल नहीं देखइस। घोड़ा में चघ के, अउ लड़ाई होइस ना बेटा, तो खाली सब तलवार धरे रहिन। तलवार। अउ उहें जा जाके संकल्प हो गे। नान नान रहत रहेव दाई, तुमन संगवारी मन के संग में लड़ाई झगड़ा होवत रहेव कि नहीं? हाँ, होवन। महाप्रसाद रहय मोर। त दूनों झन झगरा होवन रहय। त हमर ददा के नाव लेथे, हमर ददा के नाव लेथे, फलाना टूरा फलाना। तब मैं कहिथें, झुकू, झुकू। धनिया, धनिया, हमर दई ल कहय धनिया। अच्छा। त तुरकिन, तुरकिन। झगरा होतेन दूनों महाप्रसाद। अउ झगरा ल हो लेतेन तहान हे होतिस, सुरता भुला जातिस। त नरवा जातेन। अच्छा। नरवा। हाँ। अउ अधिक मछरी नरवा में। हाँ, जातेन ना, तहना मछरी ल धरतेन, अउ धरतेन, अउ आतेन। तान एक एक महाप्रसाद के महाप्रसाद। अउ आतेन, तान फेर झगरा होतेन। तो महाप्रसाद अभी हवे कि नहीं दाई तोर? रिहिस हे, इहाँ रिहिस हे। केसवा। केसवा में। हाँ। अउ दूनों झन मिलेन भेटेन, अउ इहे म गे रहे हन, काय कथे। अउ अब हवे धुन नहीं। हवे धुन नहीं, ते नहीं जाना। बइठ न, काबर तलमलावत हस ददा? तलमलावत हे, वहाँ जाहूँ अइसे कहिके। हाँ, हाँ। ले, वो तो तलमलावत हे, एकाध ठन अउ कुछु सुनाहू दाई। ले न वो, एको ठक अउ सुना दे। चना फूटे ना फूटे ला फूटही, चना फूटे ना फूटे ला फूटही, तोर मोरे तो पीरित हा जोड़ी मरे में छूटही हो मोरे आमा केसुआ। तोर मोर तो पीरित हा जोड़ी मरे में छूटही हो मोरे आमा केसुआ। फूली ला पहिरे रे नाके भर में, फूली ला पहिरे हच नाके भर में, तोरा दारा जाऊ खाड़ो रे टूरा बचा के, झन में का हो मोरा मा केसुआ। तोरे दारा जाऊ खाड़ो रे भड़वा में चारे, झन में का हो मोरा मा केसुआ। हाँ, अउ बहुत बढ़िया दाई, ले अब अतने ही गाओ। दाई, तुमन ह जब नवा नवा बिहाव होके आए रहे हो, तो का का जो है पहिन के आए रहे हो? तुम्हर मइके से का का तुमन ला दे रही ददा मन ह? ददा मन ह ना, तइहा के बात। तइहा के बात ला बता। माटी के ढुढ़ुआ म तेल जोराए। अउ कोकई बांस के, अब तो कंघी आ गे, बांस के कोकई, अउ ढुढ़ुआ म तेल, अउ तइहा तइहा नइ रही, अब नइ ए, नंदा गे। कांस के तोड़ा अउ कांसेच के पैरी ना वो। पैरी, हाँ। कांस के तोड़ा पहिरान अउ कांस के पैरी पहिर के हमला बिदा करे। वही सोझे लुगरा। कुकुर नहीं, ये कोस्टउहा लुगा। हाँ, कोस्टउहा लुगा। त कारी माटी के तिलई, अउ कुकुर पूछे न बिलई, अब ओइसना कुकुर नहीं पूछत हे, ना ओइसना चेंदरा ल पहिरत नहीं हे। नाक में, हाथ में, गला में का का पहिने रहे हो? ये दे फूली, पीतल के पीतल के फूली। सोना चांदी के नहीं रहिस हे? हाँ, हाँ, कहाँ पाते ददा, खाए बर मरत रहेन ते हा। सोना चांदी सपना में नहीं मिलय। उही ल पहिरे रहन, अउ कठिल के ढरकौआ। कठिल के ढरकौआ, अतकी बड़ बड़ राइन बोट के चूरी। त वो राइन बोट के चूरी कतका मोटा, या देखा ला जादा मोटा। एक घाव पहिर डरते नहीं। फेर पुर गे, फुटबे नहीं करे। अब तो पहिरे थे दे रिंगी चिंगी, अउ रिंगी चिंगी पहिरत हे, अउ अतका कन गुथना में लेवत हे, फेर वो सुरर के मढ़ावत हे, तहान दूसरा लेके फेर पहिरत हे। वैसने होवत हे दाई। हाँ, अब चूरी के नावा अउ अपन शरीर के पोशाक, जतका तोर खात नहीं हे, ततका पोशाक हे। नारी चरित्र जाने नहीं कोई, अउ खसम डुबा के सती होई। डउका मर जाही त मर जाही, ओला खसम कथे। नारी चरित्र जाने नहीं कोई, खसम डुबाए सती होई। वो हा जतका ओकर चीज ह भड़ुआ के बिगड़ जाए, त का देम लाली करत हे, देम करिया, देकर बिरौनी ल पुतकत हे, हैं? अउ वो हा अतका सवांगा हो गे। ये चुंदी तोर का नथाय होही? अतका अतका बाल ल फाके, लुट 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 करत हे। बाल के अउ करिया लगावत हे। ओकर फैशन एक आय वो, एला काबर काटे हे, टोनही भूतही सही। फैशन हे डोकरी, नहीं जानत हे, फैशन हे कथे। आजकल के फैशन। तो तुमन एको घाव करवाओ कि नहीं वैसने? नहीं दादा, वो हा। कभू नहीं जानो। नहीं जानन। वो कहाथे, लिटी लिटी चुंदी, अउ खोची खोची लीख, जुहा लीख। अउ हम हा निचट अनाथी हो जबो, तब मांग के खाबो भीख, मांग के खाबो भीख। फिर हम किसी के रंग गुलाल में नहीं रहन। हैं? ते हा एम फैशन करे है। अउ लिटी लिटी चुंदी खोची खोची लीख, उल्टा मार के देखबे त पल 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 लीख जुहा करत हे। ओकर फैशन ला देखबे त मनसे ल देख के गरुआ चमकत हे। दाई, तोर दहेज में काय लाय रहे धर के ते हो? मोला? दाई ददा काय दे रहिस तोला? वही पहिली कहा था। अउ कुछ वो बड़े चीज? अब बड़े चीज कहाँ पाबे? तोर में दाई कुछ आय रहिस वो? काय आही दादा, ये थारी, लोटा। थारी लोटा। थारी अउ लोटा, कांस के। कांस के, हाँ। ये दतकी बड़। हाँ। हाँ। अउ अब तो का पलंग, का कूलर, ओ कतेक चीज। वॉशिंग मशीन, हाँ, फ्रिज। हाँ। पंखा देवत हे। सोफा। सोफा देवत हे। हाँ। अउ का कथे, टीवी देथे। टीवी देवत हे। हाँ। तेकर घर टीवी, तेकर बिगड़े बीबी कथे। हैं? वो बीबी में पियास मर जबे, फेर खेला आय के कूट के पानी नहीं देवय। तो ओकरे सेती केहे नहीं, जेकर घर टीवी, तेकर बिगड़े बीबी। चित्रहार में चिथा गे, पिक्चर में पिचका गे, मरे ल धर लिस तब पानी में दिया भुता गे, तभो ल पानी नहीं दीस। तब बेटा अपन अपन शब्द तब ओला कहाथे, नारी चरित्र जाने नहीं कोई, नारी चरित्र जाने नहीं कोई, खसम डुबाए तब सती होई। अपन पति ल डुबा दे, अउ डौकी सती होई, वो धरम काम कमाइस। अरे पाप ल ते कर डरे, अउ पाप करके, अउ तेह मरत हस, ओला कोन देखही? हैं? नहीं पति अउ परमेश्वर। अउ ओकर चारित्र देखे ईश्वर। नारी पुरुष एक मति होई, ओकर भक्ति डगे न कोई। कइसे मोर करा आ जाथे टप टप। ये डोकरी करा नहीं आवे, बिचारी करा। ओकरो तो नाते वो गाना गाथे बढ़िया, वो याद आ बिहाव गीत गाथे। हाँ। हाँ, तो दाई तोला बिहाव गीत ते अतका कन गाना गावत हा बस बढ़िया। त ते कहाँ सीखे हस एला? कोन सिखाए हे तोला? हाँ, कहाँ सीखे हस? सब गावे, दई ददा मन गावे, हाँ, हाँ। सास मन गावे। ओकरे मन ला सब सीखे हस। हाँ, सब सीखे हैं। हाँ। वो संगत ऐसे चाहिए, अउ जस रस्सी जस डोर, अउ अपन गला फंसा के अउ पानी नाने बोर। बोर। तोर शरीर ला ते ह गोठियावत हो, तेन ते नहीं फंसबे, त कइसे बनही? तब पर के अंग ला अपन अंग बनाबे, त मनसे फंसही, अउ तोर बात ह फंसही, त तोर बर मया गारो करही। अउ नहीं ते ह ओमा नहीं ध्यान नहीं करबे, तब गए, कइसे कथे, कहाँ गे रहे वो भागवत सुने ला, त रामायण सुने ला, हाँ, सुने हे, सुन डरे, दू ठा पद होथे। सुन डारे। सुन डरे, अउ सुन डारे, सुन डरे माने गंवा डरे। अउ सुने हंव वो, अइसे कही त पेट डहर जाथे। अउ सुन डरे, त सुन डरे, त गंवा घलो डरे। अउ पूछे बेट नइ बतावे, त हमर बन्ना, वह बावनकेरा में, वह झारा में, वह छिंदौली में, कन्हो में रामायण गीता होही, हम छोड़ के नइ आवन। उहाँ जाबोच, लकर पकर जाबो। फिर जाहू। हाँ, अउ हम सुन के आबो। बहुत बढ़िया दाई। हाँ। ले अब आखिरी करबो वीडियो ला। हाँ। आखिरी में एक ठन अउ बढ़िया गाना सुना दो, तहन अब मैं ज्यादा तुमन ला अउ गाना नइ गवाऊं दाई। हाँ, हाँ। ले। मारे लब दे नागी रे लागा जाबे, मारे लब दे नागी रे लागा जाबे, घुंघरालू तोरा चुंदी में बइहा रे लेना, नाही तेल हो ले जाना केसुआ। घुंघरालू तोरा चुंदी में बइहा रे कोना, नाही तेल हो मोरे अमा केसुआ। बनिस? बनिस, बनिस दाई, बहुत बढ़िया। बिकट अकन गाना याद हे लगथे दाई ला। हाँ। है ना दाई? हाँ। अउ का का याद हे दाई तोला गाना का अलावा अउ? गे बजार ला बिसाए काचा जाम, गे बजार ला बिसाए काचा जाम, तोरे खाखी के कमीज में जबड़े हो लिखा ले मोरे नाम हो मोरे अमा केसुआ। तोरे खाखी के कमीज में गजरा लिखा ले मोरे नाम हो मोरे अमा केसुआ। पानी रे पिए पियाता भरला, पानी ला पिए पियाता भरला, तोला कभो नहीं भुलावं जोड़ी वो जियाता भरला गा मोरे अमा केसुआ। तोला कभो नहीं भुलावं जोड़ी वो अमा के एक लड़का गा मोरे अमा केसुआ। बहुत बढ़िया दाई, बहुत अच्छा लगिस तुहर मन सने गोठ बात करेन, गाना सुनाए हो, अच्छा अच्छा बात बताए हो। अउ मैं दोनों झन ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ, आशीर्वाद बनाए रहू दाई। अउ गोठियाबे। अउ गोठियाबो। जाबे ता हमर चिंता करबे। बिल्कुल दाई, बिल्कुल। हाँ, चिंता करे, चिंता गए चतुराई घटे। अउ चिंता से चतुराई घटे अउ दुख से घटे शरीर। अरे पाप झन करबे रे पापी, फेर तोर आत्मा जाही भुता के। वाह। आत्मा जाही भुता के। पाप ह ना, अत्याचार नी करना चाही। हाँ। तहूँ मन से, महूँ मन से, खाय ल झन दे। जबान से ही मीठ संसार में कोई चीज नहीं है। हाँ। तोर संसार में मीठ जबान, अउ धन ह तोर दे लेबे, अउ ले गारी दे, वो भोसड़ी के डोकरी, त वो दे, गंवा गे, अउ सुरता भुला गे, सुख से सिरा गे। ये आत्मा हे ना, ते जबान हे तन सब हे ददा। जबान नहीं हे, तोर घर संपत्ति भी नहीं हे, वो संपत्ति तक ह बिरथा हे। हाँ, सुरता त आवत रहिस हे, कति रहा तोला कुछ सुरता आवत दाई? मोला सुरता। लेना। कर हरियर पेटी, सादा खाना, उहाँ ल निकले करिया दीवाना। करिया। काय तेल जाना। हाँ। काय बताओ भाई, कमेंट करके। जाने तोर करिया दीवाना ला। ते बता दाई, चल। नहीं, ये जानथे वो अपन ला। मैं मोर ला कहे नहीं लागे। छीता हे बेटा। हरियर रथे छीता ह, अउ पाके रथे, ओकर गुदा सादा रथे। त ओला कहाथे, हरियर पेटी सादा खाना, उहाँ ल निकले करिया दीवाना। बीजा करिया रथे, तेला कहाथे। जी, दीवाना। हाँ, दीवाना। दीवाना। अउ कहाथे। हाँ, अउ का कहाथे? हाँ, सुक्खा रुख में फर फरे, अउ ते खाए ते मरे। हाँ, कहानी एला जान गस ते ह। हाँ, एला जान गस। हाँ, एला त मैं कही डारे हँव। हाँ, सुक्खा रुख में फर फरे, जिही खाए तिही मरे। हाँ। काय बताओ? हाँ, मछरी नो हे। गरी, गरी, मछरी। हाँ। अउ अहो हरी, डारा खांधा ल छोड़ के पेड़वा म फरी। पेड़वा म फरी। जान। काय, हम तो नहीं जानन दाई, हमर डूमर, डूमर, वो जात हे वो दे। डूमर, हाँ। वो डारा खांधा म नहीं फरे बेटा। वो पेड़े में चरचर ला फरे रथे, इहाँ उहाँ ला। हाँ। तो दाई, तुमन पहली जंगल जात रहे हो लकड़ी उकड़ी बिने ला या फिर ये महुआ बिने ला, वो तेंदू चार होए ता? जान। जाओ। बिनान, जंगल रहिस ओमा पर। अब कहाँ पावे? नहीं पावच। अब जंगल कट गे, पौधा लग गे। हाँ। अब वहाँ आगू के जंगल तो चले गे, कहीं नहीं मिला है। नहीं मिला। तो दाई, एको बार तुमन जंगल गे रहे हो तो कुछ जानवर, शेर, भालू, हाँ, चितवा ल देखे रहे हो? देखबो नहीं। अभी ये दे का कथे, मुंगई में आथे। भलवा। भलवा ह। वो तो मंदिर में आथे। हाँ। अउ अइसन जंगल में कहात हो? हाँ, जंगल में सब में देखे हन। देखे हो? हाँ। तो डर नहीं लगत रहिस तुमन ला वो? काय डर लागही? डर लागही त काय करबे? जान ला, अपन जान ला वो बचाही, अउ तोर जान ला ते बचाबे। हाँ, दादा। अब ओला देख के वहाँ जा, ते भाल लुकावत हस। अब वो मोला खाय ल मिलही कहिके वो ह अपन कुदावत हे। अउ कुछ चीज के शौक हे दाई तोला वो? ए उमर में? हैं? अउ कुछ शौक? का उमर में चीज रही दादा? खाए अउ रेंगे के शौक, अउ का शौक? अब पातर पान बमुरवा हे ननदी, पातर पान बमुरवा हे ननदी, अउ केरा पान दलगीर, अउ पातर मुँह के मोर सैया गोसैया तो बात करे बड़ा धीर, अउ बात करे बड़ा धीर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। आखिरी करत हन वीडियो ला, आशीर्वाद बनाए रहो, ठीक है? तो एकर साथ ये वीडियो ला आखिरी करत हन संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।